बिलासपुर जिला के छह विधानसभा क्षेत्र म काली मतदान के प्रक्रिया पूरा होय के बाद मतदान के अंतिम आंकड़ा आज मुख्य निर्वाचन पदाधिकारी के कार्यालय म भेज दे गिस हे। बिलासपुर के जिला निर्वाचन अधिकारी डहार ले बताय गे हे कि कोटा विधानसभा सीट म 74.16 प्रतिशत मतदान होइस। उहें, तखतपुर म 73.5 प्रतिशत अउ बिल्हा म 69.5 प्रतिशत मतदान के जानकारी मिले हे। उहें, बिलासपुर म 56.39 प्रतिशत, बेलतरा म 65.76 अउ मस्तूरी म 66.97 प्रतिशत यानी करीब 67 प्रतिशत मतदान के जानकारी मिले हे। वइसे जिला निर्वाचन अधिकारी मन के कहना हे कि दूर गंवई गांव के मतदान के आंकड़ा जब अउ आ जाही, तो ये मतदान के आंकड़ा में 1 से 2-3 प्रतिशत तक के बढ़ोतरी भी हो सकत हे। फिलहाल जिला के जतका भी विधानसभा क्षेत्र के मतपेटी मन ल इकट्ठा करे गे हे, ओमन ल जिला निर्वाचन अधिकारी कार्यालय के निगरानी में स्ट्रांग रूम म सीलबंद करके रख दे गे हे अउ केंद्रीय सुरक्षा बल के जवान मन ल सुरक्षा के जिम्मेदारी सौंप दे गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।